नाज़रीन, हैदराबाद में पीपीजी मेज़बानी हेठि पीडीएम मैदान सजाए वरितो आहे। जलसे लाइ हटड़ी बाईपास वटि पिंडाल तैयार कयो वियो आहे। तफ़सील ॾिसूं था मुदस्सिर अब्बास जी हिन रिपोर्ट में। नाज़रीन, पाकिस्तान पीपल्स पार्टी की मेज़बानी हेठि सुभाणे हैदराबाद में पीडीएम पंहिंजो पावर शो करे रही है। जलसे जी तैयारियूं जारी आहिनि। असीं हींअर जलसे गाह वारी जाइ ते मौजूद आहियूं। हिते असां मौजूद पीडीएम जे अॻुवान सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। हुननि जो जलसे छा चवणु आहे? ॾिसो, पाकिस्तान पीपल्स पार्टी पीडीएम जो जेको जलसो हिते थी रहियो आहे, हटड़ी बाईपास साम्हूं आहिनि। अरेंजमेंट्स मुकमल आहिनि। पाकिस्तान पीपल्स पार्टी सिंध तरफ़ां पूरे सिंध मां पूरे पाकिस्तान मां हिते लखनि जी तादाद में माण्हू हिते मौजूद हूंदा। असां हैदराबाद डिवीज़न खे पाकिस्तान पीपल्स पार्टी तरफ़ां कॉल ॾिनी वई आहे ऐं असांजा डिवीज़न जा जेके जलसा आहिनि हिते जेके ज़िला आहिनि उन्हनि मां लखनि जी तादाद में माण्हू हिते पहुचंदा। ऐं इमरान ख़ान जी जेका हुकूमत आहे, जंहिंखे असां सिलेक्टेड हुकूमत चऊं था, जिनखे न असां वोट ॾिना आहिनि, जिनखे को बि अवामी मैंडेट हासिलु न आहे, तंहिं बावजूद उन्हनि अवाम ते महांगाई जो हिकिड़ो तूफ़ान बर्पा कयो आहे। हिकिड़ो बैड गवर्नेंस जा हिकिड़ा मिसाल उन्हनि क़ाइमु कया आहिनि। उनखे ख़तमु करण लाइ सुभाणे इंशाअल्लाह हिते लखनि जी तादाद में माण्हू पहुचंदा। इमरान सरकार जी हुकूमत वञी चुकी आहे, हिकिड़ी बैसाखी ते बीठी आहे इमरान सरकार जी हुकूमत। इंशाअल्लाह ताला सुभाणे हैदराबाद डिवीज़न जो ही तारीख़ी जलसो पीडीएम जो, जंहिंमें तव्हां चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो खिताब ॿुधंदो, पूरी दुनिया ते उनजो मैसेज वेंदो, पूरे पाकिस्तान उनजो मैसेज वेंदो। कल आप देखेंगे कि अवाम का समंदर होगा जिसको गिना ही नहीं जा सकता। इमरान नियाजी को ये पैगाम है कि अगर इज्जत अपनी बचाना चाहते हो तो आज ही इस्तीफा दे दो, क्योंकि कल तुमको जाना होगा और जाहिर सी बात है बहुत बुरी तरीके से जाना होगा। अवाम के सामने दुनिया की कोई ताकत नहीं ठहर सकती। जलसो जो अवामी रेफरेंडम होंदो। इन जलसे में न सिर्फ पीडीएम जी पार्टियुनि जा कारकुनान हूंदा, बल्कि इन जलसे में अवाम हूंदो ऐं मुख़्तलिफ़ तबका हूंदा जेके दवा नथा ख़रीद करे सघनि, जेको अटो ख़रीद नथा करे सघनि, जेको पेट्रोल ख़रीद नथा करे सघनि, जंहिंजे कफ़न ते टैक्स आहे, जंहिंजी ज़िंदगियुनि ते टैक्स आहे, जिन जी ज़िंदगी मफ़लूज थी चुकी आहे। ही नाइल सिलेक्टेड नाकाम ऐं चोर हुकुमराननि जे ख़िलाफ़ हटड़ी बाईपास ते इंशाअल्लाह सुभाणे अवामी समर जूं छोलियूं अदम एतमाद जो इज़हार हूंदो। जेकॾहिं इमरान में थोरो बि ज़मीर हूंदो त उहो हले वेंदो। ऐं मां सम्झां थो हीअ रेफरेंडम हूंदो। इमरान ख़ान जो 5000 माण्हू गॾु थींदा त मां हले वेंदुसि, पर जॾहिं 5 लखनि खां माण्हू मथे हुजनि पोइ त हुनखे वञणु घुरिजे। ऐं मां तव्हां यकीन सां चवां थो, इमरान गवर्नमेंट एॾी प्रेशर में आहे, एॾी प्रेशर में आहे, ऐं केॾी महिल अचानक धमाको थी वेंदो, इमरान भॼण जी कोशिशि कंदो, भॼी वेंदो। लेकिन असां हुनखे इनारो कोन ॾींदासीं, हुनखे भॼण कोन ॾींदासीं, हुन खां टके टके जो हिसाब वठंदासीं। हैदराबाद शहर जे अंदरि तमामु वॾो इज्तिमा थी रहियो आहे, जंहिंमें पीडीएम जे में शामिल तमामु तंज़ीमूं मुतहरिकनि, जमीयत उलमा इस्लाम जो लीडर हज़रत मौलाना फज़ल रहमान साहब हज़ारे गाॾियुनि जी क़यादत कंदो। इंशाअल्लाह असां साबित कंदासीं त असांजो जेको जलसो आहे, जलसो इमरान ख़ान जी कुखी में आख़िरी को साबित थींदो ऐं इंशाअल्लाह हीअ यानी इमरान लाइ आख़िरी मौक़ो हूंदो।